ಎಲ್ಲರಿಗೂ ನನ್ನ ನಮಸ್ಕಾರಗಳು ನಾನು ಇಂದು ಈ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಶ್ರೀ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮೀ ದೇವಿಯ ಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮಿ ಅಷ್ಟಕಂ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಹೇಳುತ್ತಿದ್ದೇನೆ ತಾಯಿ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಪೂಜೆ ಆರಾಧನೆ ಎಂದರೆ ಹೆಣ್ಣು ಮಕ್ಕಳಿಗೆ ಗೃಹಿಣಿಯರಿಗೆ ಎಲ್ಲಿಲ್ಲದ ಖುಷಿ ಶುಕ್ರವಾರದಂತೆಂದರೆ ಎಲ್ಲಿಲ್ಲದ ಸಂತೋಷ ಸಂಭ್ರಮ ಅಲ್ವಾ ತಾಯಿ ಪೂಜೆ ಮಾಡುವುದರಲ್ಲಿ ಎಷ್ಟೊಂದು ಖುಷಿ ಶ್ರದ್ಧೆ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಪೂಜಿಸಿದರೆ ಲಕ್ಷ್ಮಿ ಖಂಡಿತ ಒಲಿಯುತ್ತಾಳೆ ಲಕ್ಷ್ಮೀ ದೇವಿ ಶಾಂತಿ ಐಶ್ವರ್ಯದ ಪ್ರತೀಕವಾಗಿದ್ದಾಳೆ ಬನ್ನಿ ಹಾಗಾದರೆ ಶ್ರೀ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಅಷ್ಟಕಮ್ಮನ್ನ ಕೇಳಿಕೊಂಡು ಬರೋಣ ನೀನಿನ್ನು ನಮ್ಮ ಚಾನಲ್ಗೆ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಆಗಿಲ್ಲ ಅಂದರೆ ದಯವಿಟ್ಟು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಆಗಿ ಹಾಗೆ ತಾಯಿ ಲಕ್ಷ್ಮೀ ದೇವಿಯ ಆರಾಧನೆ ಮಾಡುವವರಾಗಿದ್ದರೆ ಕಮೆಂಟ್ ಮಾಡೋದನ್ನು ಮರಿಬೇಡಿ ಹಾಗೆ ಶ್ರೀ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿಯ ಅಷ್ಟಕ ಸ್ತೋತ್ರದಲ್ಲಿ ಹೀಗಿದೆ ಏಕಕಾಲ ಪಟೆ ನಿತ್ಯಂ ಮಹಾಪಾಪ ವಿನಾಶನಂ ದ್ವಿಕಾಲಂ ಇಹ ಪಟೇ ನಿತ್ಯಂ ಧಾನ್ಯ ಸಂಬಂಧಿತ ತ್ರಿಕಾಲಂ ಇಹ ಪಟೇ ನಿತ್ಯಂ ಮಹಾಶತ್ರು ವಿನಾಶನ ಅಂತ ಇದೆ ಮೂರು ಸತಿ ಹೇಳೋದ್ರಿಂದ ಅಥವಾ ಮೂರು ಸತಿ ಕೇಳೋದ್ರಿಂದ ತಾಯಿ ದೇವಿಯ ಅನುಗ್ರಹ ಖಂಡಿತ ಸಿಗುತ್ತದೆ ನಾನಂತೂ ಖಂಡಿತ ಶುಕ್ರವಾರ ಶುಕ್ರವಾರ ಈ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಪಠಿಸುತ್ತೇನೆ ಇವತ್ತು ನಿಮ್ಮ ಮುಂದೆ ಈ ವಿಡಿಯೋವನ್ನು ತಂದಿದ್ದೇನೆ ಬನ್ನಿ ನಮಸ್ತೆ ಸ್ತು ಮಹಾ ಮಾಯೇ ಶ್ರೀ ಪೀಟೇสุರ ಪೂಜಿತೇ ಚಂಕ ಚಕ್ರ ಗದಾಹಸ್ತೇ ಮಹಾ ಲಕ್ಷ್ಮೀ ನಮೋಸ್ತುತೇ ನಮಸ್ತೆ ಗರುಡಾರೂಡೇ ಕೋಲಾสุರ ವಯಂಕಾರಿ ಸರ್ವ ಪಾಪಹರೇ लक्ष्मी नमोस्तु ते सर्वज्ञि सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करे सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तु ते पद्मासंस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमोस्तु ते श्वेताम्बरदरे देवी नानालङ्कारदूषिते जगस्तिते जगन्माता महालक्ष्मी नमोस्तु ते महालक्ष्मास् यः पटे भक्ति मा नरः सर्वसिद्धिमावाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा एककाले पटे नित्यं महापापविनाशनं द्विकालं यः पटे नित्यं धनधान्यसमन्वितः त्रिकालं यः पटे नित्यं यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भवन्नित्यं प्रसन्नवरदाशिवं नमस्ते नमस्तेस्तु महामाये श्रीपीते सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मीनमस्तु ते नमस्ते गरुडारूढे सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तु दे। ते सर्वज्ञे सर्वभरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तु ते दे। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायि महालक्ष्मी नमोस्तु ते स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्तिमहोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तु ते पद्मासंस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमोस्तु ते श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगस्तिते जगन्माता महालक्ष्मी नमोऽस्तु ते महालक्ष्माष्टकस्तोत्रं यः पटेद्भक्तिमानरः सर्वसिद्धिमावाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा एककाले पटे नित्यं महापापविनाशनं द्विकालं यः पटे नित्यं धनदान्यसमन्वितः त्रिकालं यः पटे नित्यं महाशत्रुविनाशनं नित्यं प्रसन्नवरदाशुभं नमस्ते स्तु महा रे महालक्ष्मी नमोस्तु ते नमस्ते करुडारूडे कोलासुरभयङ्करी सर्वपाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तु ते सर्वग्नि सर्वहरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तु सिद्धिबुद्धिप्रदे देवि भक्तिमुक्तिप्रदायि मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते दे, आद्यन्तरहिते देवी आदिशक्तिमहेश्वरी योगाग्नियोगसम्पुते दे, महालक्ष्मी नमोऽस्तु ते स्थूलसूक्ष्म महाशक्ति महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते पद्मासनस्थिते माता महालक्ष्मीं नमोऽस्तु ते महालक्ष्माष्टकस्तोत्रं यः पटे भक्तिमान्न सर्वसिद्धिमावाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा एककाले पटे नित्यं महापापविनाशनं द्विकालं यः पटे नित्यं त्रिकालं यः पटेल् नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मी भवन्नित्यं प्रसन्नवरदाशुभम् इति श्रीमत् इन्द्रिकृतमहालक्ष्मष्टकस्तोत्र सम्पूर्ण श्रीमहालक्ष्मी अष्टकस्तोत्रवन् ಬ್ರಾಹ್ಮಿ ಮುಹೂರ್ತದಲ್ಲಿ ಇಲ್ಲವಾದರೆ ಸಂಜೆಯ ಟೈಮ್ನಲ್ಲಿ ಹೇಳಬಹುದು ಅಥವಾ ಕೇಳಬಹುದು ಧನ್ಯವಾದಗಳು